चार मिसरे नात पाक के आपको पेश करना चाहता हूँ, समाप्त फरमाएं। जब मरूं मैं तो असासा ये मेरा निकले बस, जब मरूं मैं तो असासा ये मेरा निकले बस, बंद मुट्ठी में मदीने का पता निकले बस, बंद मुट्ठी में मदीने का पता निकले बस। जब मरूं मैं तो असासा ये मेरा निकले बस, बंद मुट्ठी में मदीने का पता निकले बस। उनकी यादों में जीऊं, उनकी ही यादों में मरूं, उनकी यादों में जीऊं, उनकी ही यादों में मरूं। मेरे होंठों से हमेशा ये दुआ निकले बस, मेरे होंठों से हमेशा ये दुआ निकले बस। उनकी यादों में जीऊं, उनकी ही यादों में मरूं। मेरे होंठों से हमेशा ये दुआ निकले बस। जब मरूं मैं तो असासा ये मेरा निकले बस, बंद मुट्ठी में मदीने का पता निकले बस। जब ये सोचा शहीदी मुझको संभाले हुए हैं, जब ये सोचा शहीदी मुझको संभाले हुए हैं, वादिये फ़िक्र में यकलख्त उजाले हुए हैं, वादिये फ़िक्र में यकलख्त उजाले हुए हैं। जब ये सोचा शहीदी मुझको संभाले हुए हैं, वादिये फ़िक्र में यकलख्त उजाले हुए हैं, वादिये फ़िक्र में यकलख्त उजाले हुए हैं। और पैरहन आतिश-ए-इस्यां को बनाए हुए हम, पैरहन आतिश-ए-इस्यां को बनाए हुए हम, और मग़फ़िरत के लिए वो राह निकाले हुए हैं, मग़फ़िरत के लिए वो राह निकाले हुए हैं। पैरहन आतिश-ए-इस्यां को बनाए हुए हम, मग़फ़िरत के लिए वो राह निकाले हुए हैं, मग़फ़िरत के लिए वो राह निकाले हुए हैं। हम फ़कीरों के लिए नाने जमी भी थी कहाँ, हम फ़कीरों के लिए नाने जमी भी थी कहाँ। वो शहंशाहे दो आलम हैं सो पाले हुए हैं, वो शहंशाहे दो आलम हैं सो पाले हुए हैं। हम फ़कीरों के लिए नाने जमी भी थी कहाँ, वो शहंशाहे दो आलम हैं, वो शहंशाहे दो आलम हैं सो पाले हुए हैं। इसलिए चेहरे हैं औलादे नबी के रोशन, इसलिए चेहरे हैं औलादे नबी के रोशन। अपने शानों पे क़बा नूर की डाले हुए हैं, अपने शानों पे क़बा नूर की डाले हुए हैं। इसलिए चेहरे हैं, इसलिए चेहरे हैं औलादे नबी के रोशन, इसलिए चेहरे हैं औलादे नबी के रोशन। अपने शानों पे क़बा नूर की डाले हुए हैं। उनको ये शेर समाप्त फरमाएं। उनको अबू बकर उमर कहिए कि उस्मान अली, उनको अबू बकर उमर कहिए कि उस्मान अली। जितने किरदार हैं सरकार के ढाले हुए हैं, जितने किरदार हैं सरकार के ढाले हुए हैं। उनको अबू बकर उमर कहिए, उनको अबू बकर उमर कहिए कि उस्मान अली। जितने किरदार हैं, जितने किरदार हैं सरकार के ढाले हुए हैं, सरकार के ढाले हुए हैं। गैर हमवार फ़ज़ाएँ भी हुई हैं हमवार, गैर हमवार फ़ज़ाएँ भी हुई हैं हमवार। जब से हम सरवरे आलम के हवाले हुए हैं, जब से हम सरवरे आलम के हवाले हुए हैं। गैर हमवार फ़ज़ाएँ भी हुई हैं हमवार। जब से हम सरवरे आलम के हवाले हुए हैं। और कौन बच सकता था मौजों की ग़ज़बनाकी से, कौन बच सकता था मौजों की ग़ज़बनाकी से। वो तो कहिए कि वो तूफ़ान को टाले हुए हैं, वो तो कहिए कि वो तूफ़ान को टाले हुए हैं। कौन बच सकता था मौजों की ग़ज़बनाकी से, कौन बच सकता था मौजों की ग़ज़बनाकी से। वो तो कहिए कि वो तूफ़ान को टाले हुए हैं,
وہ تو کہیے کہ وہ کون بچ سکتا تھا موجوں کی غضبناکی سے، وہ تو کہیے کہ وہ طوفان کو ٹالے ہوئے ہیں، وہ تو کہیے کہ وہ طوفان کو ٹالے ہوئے ہیں۔ اے گلے نعت سماعت فرمائے، شعر سماعت فرمائے۔ اے گلے شاخ ازل، اے گلے شاخ ازل، اے گلے مکی مدنی، اے گلے شاخ ازل، اے گلے مکی مدنی، ماہ و خورشید تیرے چاہنے والے ہوئے ہیں، ماہ و خورشید تیرے چاہنے والے ہوئے ہیں۔ اے گلے شاخ ازل، اے میرے آقا، اے گلے شاخ ازل، اے گلے مکی مدنی، ماہ و خورشید تیرے چاہنے والے ہوئے ہیں۔ اور میرے آقا کی شکستہ سی ہے کملی کا کرم، میرے آقا کی شکستہ سی ہے کملی کا کرم، یہ مہیا جو مجھے شال دشالے ہوئے ہیں، یہ مہیا جو مجھے میرے آقا کی شکستہ سی ہے کملی کا کرم، یہ مہیا جو مجھے شال دشالے ہوئے ہیں، یہ مہیا جو مجھے شال دشالے ہوئے ہیں۔ میرے آقا کی شکستہ سی ہے کملی کا کرم، یہ مہیا جو مجھے شال دشالے ہوئے ہیں۔ اور سینکڑوں شعر سماعت فرمائیں، سینکڑوں سلطنتیں لے کے بھی واپس نہ کروں، سینکڑوں سلطنتیں لے کے بھی واپس نہ کروں، ان کے دربار سے حاصل جو نوالے ہوئے ہیں، ان کے دربار سے حاصل جو نوالے ہوئے ہیں، سینکڑوں سلطنتیں لے کے بھی واپس نہ کروں، ان کے دربار سے حاصل جو نوالے ہوئے ہیں، ان کے دربار سے حاصل جو نوالے ہوئے ہیں۔ اور للہ الحمد ملی راہ مدینہ مجھ کو، للہ الحمد ملی راہ مدینہ مجھ کو، خوش بہت آج میرے پاؤں کے چھالے ہوئے ہیں، خوش بہت آج میرے پاؤں کے چھالے ہوئے ہیں۔ للہ الحمد ملی راہ مدینہ مجھ کو، خوش بہت آج میرے پاؤں کے چھالے ہوئے ہیں، خوش بہت آج میرے پاؤں کے چھالے ہوئے ہیں۔ للہ الحمد ملی راہ مدینہ مجھ کو، خوش بہت آج میرے پاؤں کے چھالے ہوئے ہیں۔ اور یہ تو آقا کے تصور کا کرم ہے مجھ پر، یہ تو آقا کے تصور کا کرم ہے مجھ پر، بعد مدت کے جو ذہن کے تالے ہوئے ہیں، یہ تو آقا کے تصور کا کرم ہے مجھ پر، بعد مدت کے جو ذہن کے تالے ہوئے ہیں، یہ تو آقا کے تصور کا کرم ہے مجھ پر، بعد مدت کے جو ذہن کے تالے ہوئے ہیں۔ اور اس لیے پھول کے چہرے پہ ہے یاور رونق، اس لیے پھول کے چہرے پہ ہے یاور رونق، مصطفیٰ رنگ تبسم کے اچھالے ہوئے ہیں، مصطفیٰ رنگ تبسم کے اچھالے ہوئے ہیں، اس لیے پھول کے چہرے پہ ہے یاور رونق، مصطفیٰ رنگ تبسم کے اچھالے ہوئے ہیں، مصطفیٰ رنگ تبسم کے اچھالے ہوئے ہیں۔ جب یہ سوچا شہیدی مجھ کو سنبھالے ہوئے ہیں، وادی فکر میں یک لخت اجالے ہوئے ہیں، وادی فکر میں یک لخت اجالے ہوئے ہیں۔